ॐ श्रीं सर्वपितृदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुशान्तिं देवी फट् स्वाहा ॐ श्रीं सर्वपितृदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुख शान्तिं देवी फट् स्वाहा ॐ श्रीं सर्वपितृदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुख शान्तिं देवी फट् स्वाहा ॐ ॐ श्रीं सर्वपितृदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुक् शान्तिं देवी फट् स्वाहा ॐ श्रीं सर्वपितृदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुख शान्तिं देवी फट् स्वाहा ॐ श्रीं सर्वपितृदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुख शान्तिं देवी फट् स्वाहा ॐ श्री सर्वपितृदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुक् शान्तिं देवी फट् स्वाहा ॐ श्रीं सर्वपितृदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुक् शान्तिं देवि फट् स्वाहा ॐ श्रीं सर्वपितृदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुक्शान्तिं देवी फट् स्वाहा ॐ श्रीं सर्वपितृदोषनिवారణాయ క్లేషం హన్ హన్ సుఖశాంతిం దేవీ ఫట్ స్వః ఓం శ్రీ సర్వपितृదోషనివారణాయ క్లేషం హన్ హన్ సుఖశాంతిం దేవీ फट् स्वाहा ॐ श्रीं सर्वपितृदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुशान्तिं देवी फट् स्वाहा ॐ श्रीं सर्वपितृदोषनिवారణాయ క్లేషం హన్ హన్ సుఖశాంతిం దేవి ఫట్స్వాహ ఓం శ్రీ సర్వपितृదోషనివారణాయ క్లేషం హన్ హన్ సుఖశాంతిం దేవి फट् स्वाहा ॐ श्रीं सर्वपितृदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् शान्तिं देवी फट् स्वाहा ॐ सर्वपितृदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुक् शान्तिं देवि फट् स्वाहा ॐ श्रीं सर्वपितृदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुक् शान्तिं देवि